भिक्षा ले दोसर दरवाजा जा बाबू। हे माता राम। हाँ बेटा। निर्गुण तो हमरा उतना नहीं आवे छे माता राम। और ये पुरस्कार की ओर चलेंगे आप हैं प्रिया सोहानी, पिता दिलखुश यादव, छर्रापट्टी के रहने वाले हैं। आइए इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े उदार दिल के साथ बड़े शानदार भगवान के दरबार में 25 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दाने श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दानी बाबू के मनसा दिया ने पूरा है भगवती माँ, दानी के मनसा दिया, दानी के मनसा दिया ने पूरा है सरस्वती माँ। सरस्वती माए भगवती माए गहिला माँ, सरस्वती माए हे सरस्वती माए हे भगवती माँ। दानी के दानी के दानी के मनसा दिया न पूरा ए सरस्वती माँ, दानी के मनसा दिया न पूरा ए सरस्वती माँ, दानी के मनसा दिया न पूरा ए सरस्वती माँ, दानी के मनसा दिया न पूरा ए सरस्वती माँ, दानी के मनसा दिया न पूरा। माता राम। हाँ बेटा। ठीक छे माता राम, अगर यहाँ कहे छिए तो जरूर एगो निर्गुण सुनाई देबे माता राम। जल्दी सुनाबू बेटा, आ भिक्षा लियो दोसर दरवाजा जियो बाबू। आवश्यक सूचना सुभाष ठाकुर जी, सुभाष ठाकुर जी यदि आप तक हमारी आवाज जा रही है तो आप राजेंद्र यादव जी के दरवाजे पर आंगन में आने का प्रयास करेंगे। सुभाष ठाकुर जी यदि आप तक हमारी आवाज जा रही है तो आप इस आवाज को सुन करके राजेंद्र बाबू के आंगन में आने का प्रयास करेंगे। ठीक छे माता राम, अगर यहाँ कहे छिए तो जरूर एगो निर्गुण सुनाई देबे। जल्दी सुनाबू बेटा। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। कथिले जे धरती माता, आहा कथिले आसमान, माता जी। हाँ बेटा। सुनियो गौर से। कथिले जे धरती माता, कथिले आसमान, कथिले हो गंगा बहैया, कथिले हो गंगा बहैया, कथिले समान, बोलो भैया राम राम। राम राम सीता राम, बाबा हो बिराजल यही गाम में। अनु बजले धरती माता, आहा दूध गिरल आसमान, अनु बजले धरती माता, दूध गिरल आसमान, बाप धुआला गंगा बहैया, बाप धुआला गंगा बहैया, हर्षले भगवान, बोलो भैया राम राम, राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह गाँव में, राम राम सीता राम। दुहैया दूधवा हो भैया। जयो ये दूध सखी अगल बगल से हुलकी दै छै, अगल बगल से हुलकी दै छै, माता के लागी आई गोर। बोलो भैया राम मेरा रामे राम सीताराम। बाबा हो विराजे यही गाम में रामे राम सीताराम, रामे राम सीताराम, रामे राम सीताराम, रामे राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाम में। माता राम। हाँ बेटा। सुन लिया निर्गुण माता राम? हाँ बाबू, निर्गुण सुन लिए बेटा। हे माता राम। हाँ बाबू। अगर निर्गुण सुन लिया माता राम, हमरा भिक्षा दियो, हम दोसर दुआर के जेबे माता राम। ठीक छे बेटा, अपना भिक्षा ले ले तैयार भए जो बाबू। ठीक छे माता राम। आहो लिया में लिया बैरागी जी, मैया हाथ के भिक्षा हो दुलरा। मैया हाथ से भिक्षा हो बाबूआ, जई हो दुलरा हो दोसारो हो दू दुआरी जेरा। खुशी मानस दिहन मैया, जोगिया के भीख चाहे दिहा। किया है मैया जो कि चैता दोसरा के दुआरन हो दिया में दिया बैरागी जी, हाँ माता राम, जल्दी दियो माता राम। मैया हाथ के भिक्षा हो बाबूआ, मैया हाथ से भिक्षा हो दियौ ने, जई हो बेटा हो दुनिया हो सारा संसार में। बड़ा देरी लगल ने मैया तोहरो गे तू बर पर लागल। किया है मैया जोगी जाई तई है। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। जोगी जी। हाँ माता राम। भिक्षा न गेले बेटा झोला में। हे माता राम। हाँ जोगी जी। यहन पछिया एले माता राम। हाँ बाबू। कि पूरब के उड़े न चल गेले माता राम। जोगी जी। हाँ माता राम। ई हवा के झोंका नहीं रहे बेटा। हे माता राम। हाँ जोगी जी। ई हवा के झोंका में बच के लिए माता राम दोनों माँ बेटा के अपनो आर के उड़े न चल जेती। गे ननकी गे। गे हमरा हाथ से हवा में उड़ गेले कि कोई छीन लेलके गे। कथी भिक्षा दे रहिए जोगी के ला लेलके हमरा हाथ से। तू नहीं देखलिए? नहीं गे हम नहीं देखलिए। नहीं देखलिए? नहीं गे। खेला करी नहीं तो। एगे हे एगे हे धोची क्या तो हमरा खलकड़ी कहै छी गे? एगे तोरे पुतरियो फिल्टर पास वाली। की कहली? तोरे पुतरियो हाइब्रिड। हमर दुल्हन रह गे। नहीं तोहर दादी रियो। एगे हे मुंह में मारबो ने। हे बे हे बे की करे छोकरा लुआ? दुल्हन छे गे। नहीं गे। तोहर दादी छियो। ए दुल्हन छो हे। हे दुल्हन। दुल्हन ने छियोगा। हाँ माँ जी। हे हे एने आबते। माँ जी। हाँ आहे। हाँ हमें जोगी जी के बेचारा एक भोर से हमरा दरवाजा पर बैसल ये। हाँ एकरा भिक्षा दरिए क्या छीन लेल हो तू? हाँ माँ जी। क्या जोगी के हाथ से हमरा हाथ से भिक्षा छीन लेल हो? माँ जी। हाँ जई बेटा के 9 महीना। हाँ ओद्र में राखल हो। हाँ बोलो ने। 10वां मास जनम दिल हो। हाँ भेटुआ सगार दूध पिललो हो। आए वही बेटा के नहीं छीन पेलिए माँ जी। ए हे की बोले छ मुंह में लाज नहीं लागे छ? आहे अहाँ के बेटा हमार स्वामी छियै। आगे बा हेगे हेगे सौती हेगे तोहर घर वाला छियो गे। रुक रुक रुक। आगे की कहली सौतीन? हे रे हे तू लवर लवर नहीं कर। तू देखली जे की सब करलका है? सौतीन छियो कही गे सौतीन के बेटी। आगे हेगे हेगे सौतीनिया हेगे तू केना के हमरा से भिक्षा छीन लेलही? आगे बेचारा जोगी एक भोर से हमरा दरवाजा पर बैसलिए शाम होइले चल देलकै। बेचारा के एक मुट्ठी भिक्षा देलिए जेहू तू सेहू तू छीन लेलही। आगे हमें नहीं।